साली आइए। हाँ, कहिए देवर। देवर नहीं हूँ मैं, देखो जरा गौर से। अरे जेठ जी। हाँ जी, जेठ जी हूँ। अरे अंधेरा हो रहा था, दिखाई नहीं दे रहा था। पहले आपसे पहले देवर आया था ना, ये तो मैंने सोचा लगता है उल्टा वही आ गया। हमारे महल तो ठीक ठाक है, ये मायावी महल तो तुम ही बनाते हो। अच्छा। आपने बुलाया दिल्ली। जेठ जी। जहाँ दीवार है वहाँ दरवाजा। ब्रजेश, जहाँ आग जलती दिखाई देती है, कुछ भी कोन्या। ऐसा भाटा, ऐसा पत्थर बिछा रख्या था, जहाँ पाणी दिखता है सूखी जमीन, जहाँ सूखी जमीन वहाँ पाणी। आज बताऊंगा, पैर रपट के गिर गया था, न्यू बोली अंधों के अंधे पैदा होते हैं। ओहो जेठ जी, आप उस दिन की बात का बुरा मान रहे हो? ना, बुरा नहीं मान रहे। फिर? सजा दूंगा तुझे। किस बात की सजा? तूने मुझे अंधे का अंधा कहा। मैंने तो मजाक में कहा था आपसे। तो मजाक करूंगा आज मैं, बदला लूंगा। अच्छा? हाँ। अपनी बहू के साथ में? मेरी बहू क्यों होती? अरे, आपकी इस घर की इज्जत हूँ मैं। कोई इज्जत विज्जत नहीं है, हम तुमसे नाता तोड़ चुके हैं, संबंध विच्छेदन कर चुके हैं। तो ठीक है, तू कौन, मैं कौन, खामखा तू, कोई बात नहीं करते हम। लेकिन मैं मालिक हूँ, तू मेरी दासी है। इधर आ। जेठ जी। चल पांचाली। जी। हे नाच के दिखाइए रे। पांचाली। हो दुर्योधन बेईमान, हो दुर्योधन बेईमान। अरे दुर्योधन बेईमान होश में आइए रे पांचाली, नाच के दिखाइए रे पांचाली, नाच के दिखाइए रे। ओ दुर्योधन बेईमान, दुर्योधन बेईमान, दुर्योधन बेईमान होश में आइए रे पांचाली, नाच के दिखाइए रे पांचाली, नाच के दिखाइए रे। एक दास को चाहिए। तेरी की करवा दूं, बता रहा हूं मैं। अच्छा। अरे दास को चाहिए वो मालिक का सारा हुक्म बजावे रे। अरे ओस का पानी दुर्योधन ना काम प्यास के आवे रे। और तेरी इमदादी कौन करे, तू किस पे निगाह जमावे रे। मेरे पांचों पति, मेरे पांचों पति जिंदा बैठे, मत दुर्योधन गरमावे रे। पांचों पति जिंदा बैठे, मत दुर्योधन गरमावे रे। तू दासी होके मत ना जुबां चलाइए। दासी होके मत ना जुबां चलाइए रे। दासी होके मत ना जुबां चलाइए रे। हो दुर्योधन हैवान। दुर्योधन भगवान। To, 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 to. ओ, कन्हैया ही बन रहा है आज तो। आवाज बढ़ा। हो दुर्योधन बेईमान होश में आइए रे, हो पांचाली, नाच के दिखाइए रे, पांचाली, नाच के दिखाइए रे। ओहो, बहुत अच्छी। हाँ। क्या बात है। ओहो। हाय तर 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 तर। तर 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 तर। अरे तर तर जीभ चले तेरी। तुर तुर तुर। तर तर जीभ चले तेरी। अरे जहरीली नागण बरगी। तू इज्जत, तू इज्जत, तू मन भावना जाणे, तेरी आत्मा तो मरगी। तू बाज बाज के संग में रह री। अच्छा। वेश्या नाम तेरो यूं चढ़गी। फिर वेश्या कह के, वेश्या कह के मन्ने नचावे, नींव नाश की यो धरगी। वेश्या कह के मन्ने नचावे, नींव नाश की यो धरगी। बैठ जांग पे। अरे, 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 अरे। बैठ जांग। आज तो जांग बहुत उछल रही है। मैं न्यू कह रही, संभाल के रख ले इस जांग ने। मेरी दासी दिल बहलाइए रे। बैठ जांग पे मेरे दासी दिल बहलाइए रे। अरे दुर्योधन हैवान। दुर्योधन हैवान। अरे दुर्योधन बेईमान। होश में आइए रे। हो पांचाली। हाँ। नाच के दिखाइए। अरे भैया। पांचाली रे, नाच के दिखाइए। और 100 रुपए भाई अमित गंडाला, गंडाला वाले अमित देते, बहुत बहुत धन्यवाद। ओ हो हो, हो हो हो, ओ हो हो, ला ला ला, ला ला ला, अरे तू नाचेगी, हाँ। तू नाचेगी, सब देखेंगे। कैसे देखेंगे? मेरे घाव पे मरहम लग जागा। अरे मेरे नाचने, देख मेरे नाचने, अरे मेरे नाचने से दुर्योधन काल सोवता जग जागा। मेरी ओड़ जो भी बोले, अच्छा। ओ सूली ऊपर टंग जागा। अरे कैरो कुल का, देख कैरो कुल का, अरे कैरो कुल का नाश करे, कार तने यो ठस जागा। अरे कैरो कुल का नाश करे, कार तने यो ठस जागा। चल मार ले ठुमका, रे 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 रे, चल मार ले ठुमका, मत ना टहम बिताइए रे। मार ले ठुमका, मत ना टहम बिताइए रे। अरे दुर्योधन हैवान। दुर्योधन भगवान। अरे दुर्योधन बेईमान, होश में आइए रे। हो पांचाली, हाँ। नाच के दिखाइए रे। पांचाली, नाच के दिखाइए रे। रागनी पर खुश होकर के 100 रुपए निर्मला देवी वाइफ ऑफ धर्मवीर नंबरदार साहब, 100 रुपए शकुंतला देवी वाइफ ऑफ बाबा जयदाल साहब, 100 रुपए भाई विकास सरपंच साहब, 100 रुपए तमन्ना युवा क्लब, 100 रुपए त्रिलोक उर्फ टिंकू, ये इनाम देते हैं। हाँ, इश्क और प्यार का, इश्क और प्यार का मजा लीजिए, थोड़ा इंतजार का मजा लीजिए, थोड़ा इंतजार का मजा लीजिए। हो, दिल है बेकरार का, दिल है बेकरार का मजा लीजिए, थोड़ा इंतजार का मजा लीजिए, थोड़ा इंतजार का मजा लीजिए। दो ढूंगे मार दे, मजा आप दे दूंगा। अच्छा। हाँ। जेठ जी, मेरा नाम द्रौपदी है, द्रौपदी। और द्रौपदी अग्नि का स्वरूप है। वाह। आग की तरह हूँ, आग की तरह जेठ जी, दूर रही, नहीं भस्म कर दूंगी। देखना, तेरे हुक्का में आग खत्म होगी तो इन्हें गेर ले। आग सै तू। जी। एक डिबिया है, फूंक मार के बुझा दूंगा। मारिए, फूंक मार। फूंक मारूं? मार। मैं हाथ तै फूंक मारूं फिर। अच्छा। हाँ। जेठ जी। हाँ जी। कि कहते हैं किसी ने किसी की जुदाई को मारा। किसको मारा? अरे किसी ने किसी की बेवफाई को मारा। अच्छा, मारा। कि किसी ने किसी की जुदाई को मारा और किसी ने किसी की बेवफाई को मारा। और जेठ जी, वो भी बुरा आदमी नहीं था। कौन? वो भी बुरा आदमी नहीं था। कौन वो? रावण। अच्छा। लेकिन उसको किसकी? राम की लुगाई ने मारा। अब तेरा नंबर है, तन्ने ये पांडवों की लुगाई मारेगी। तैयार हो जा बेटा। शर्म तो ना आ री जेठ को बेटे कहते हुए? तेरे दिन पूरे हो लिए बे। खानदान की पता चल गई होगी, बेटे बता रही। हे भगवान। गई बीती रांड, तू मन्ने बेटा कहे? ये बोल बोल के पांचाली तूने अपने विनाश का दूसरा पेड़ जमा लिया। दूसरा नहीं, तीसरा भी जमेगा, चौथा भी जमेगा, तेरी छाती पे जमेगा। इतनी जोर के मारे करे फिर, छाती में मार दिया गुट्टा। तेरे पांचों पति, पांचों पति हारे बैठे। अच्छा। क्यों उनकी तरफ लखावे रे? ये जितने आज चुप बैठे, कल तेरा काल बन आवे रे। अरे के औकात तेरी तिरिया, अच्छा। तू हम ते जुबां लड़ावे रे। याही भूल मत करिए, हमें जन्म और जगत मिटावे रे।